रूपा। तो मोर पसंद के दे यार। जय जोहार संगवारी हो, स्वागत है अपन के हमन नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, मैं आ गया हूँ खेत। माँ मन सुबह सुबह के खेत आ गए हैं, मैं हा ओकर मन बर खाना लेके आत हूँ संगवारी हो। का है, सुबह कन आरुल के मम्मी ह काम वाम कर रथे त आरुल ल पकड़े पड़थे, ओकर वजह से मैं हा थोड़ा देरी से आत हूँ। अउ अभी का है, गर्मी के दिन हरे संगवारी हो, त होत बिहनिया ला काम करे बर चल देबे अउ जल्दी कन आ जाबे, यही अच्छा लगथे संगवारी हो। ओकर वजह से माँ मन ह सुबह कन के नींदे बर आ गए संगवारी हो। जल्दी जल्दी मैं काम ला कर लेता हूँ, तहन गाँव जाना संगवारी हो, ओकर वजह से मैं माँ मन के साथ में काम करन लगत हूँ। संगवारी हो, जो झटका मशीन बर बक्सा बनवाए हूँ, यही साइड बर है, ओकर फाइबर भी सुखाए नहीं, तेकर वजह से भी लगाए नहीं है। एक आध दिन में ओकरो काम ह हो जाही। तो संगवारी हो, हमन ह ये धान ला नींदत हन। माँ, एदे बन कहाँ रे? एदे वाला बन है। मैं ना ये धमतरी साइड गे रहे हो ना, जिहाँ धान बोथे माँ बिकट, मतलब गर्मी के धान ला ना, तको ना वो साइड बिकट बोथे, 12 महीना मतलब वहाँ धानेच बोआथे किथे भी। तभे तो ओला का लिखाए रहिस ओकर, हम बोर्ड में लिखाए रहिस हे, धनहा धमतरी, ऐसे एक ना ओकर बोर्ड में लिखाए रहिस हे भाई। तभे तो हमर छत्तीसगढ़ में धान बोआथे, तेकर सेती तो धान के कटोरा किथे का? का बन किथे माँ एला? नेरजुआ। नेरजुआ बन। एदही वाला हर जगह भाई पानी में जामथे तो इसे लगथे। अब ऐसे लगत माँ कि कब कटावा ये हा धान हा, ऐसे हो गए सब झन के ओन्हारी पाती हा कटा गे था। हाँ, हमरो धान कब कटाती पीछे लगत। संगवारी हो, यहू साइड के धान ह पोटरिया गे हे, मतलब निकले के तैयारी हवय यह, मतलब एक आध महीना उहू पूरा निकल जही, 15 दिन में निकल जही। आरुल, का बेटा? जय, खुश रहो। जल। का पिक्चर देखत हस जी, एकदम रोनहू वाला। संगवारी हो, मैं ह मस्त बाल वाल दाढ़ी वाल सेट करवा के आ गे हूँ। काली जोहर मैं ह गाँव जाहूँ, आरुल की मम्मी ला देखते हैं, मन लगही त लेग जाबो, मन लगही त लेग जाबो, नहीं बनी? त संगवारी हो, मैं जाथव मेला, आरुल के मम्मी अउ आरुल ला छोड़ के। बेचारा मेला जाथे। ये ले, ले खुशी रहा बेटा, जी तलत नहीं लेगत हूँ। का खाऊ खाबे? लहसुन मिक्सचर के दीवानी हरस ते हत। त संगवारी हो, मोर दोस्त आहे, ओकर साथ में हमन जाथन। कहाँ जाथन? कुआं छड़िया, कुआं छड़िया के हमन ह मेला जाथन संगवारी हो। आज ओकर आखिरी दिन है, मोला पता नहीं रहिसे, त मोर दोस्त रितेश किथे कि अरे यार, आज तो आखिरी दिन है, ऐसे करके। तब रोज जाथन संगवारी हो, एकदम झटपट प्लान बनिस कि आज मेला जाना है करके। तो संगवारी हो, ये साइड के रोड ला देखा, भारी भारी ऊबड़ खाबड़ हवय, अउ बिकट दूर हवय संगवारी हो, काफी कार मन धुर्रा धुर्रा होवत हे। भारी खाली खाली लगत हे यार, वो साइड भीड़ होही ना, मेरा साइड, ये साइड तो पार्किंग हरे। संगवारी हो, यहाँ से चालू होवत हे मेला। संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो कि वो साइड ज़्यादा भीड़ नहीं रहिसे, लेकिन ये साइड के माहौल ला देखा, भारी भीड़ हे, एकदम पैर वैर रखे की जगह नहीं मिलत हे। तो देखा संगवारी हो, रास्ता में पूरा भारी जाम लगे हे, एकदम सीधा सीधा होथे यहाँ जो मेला मड़ई हे। संगवारी हो, देख रितेश हा फोटो कहाँ रे, ओरिजिनल पीस हे कहाँ रे? अरे, एप्पल कंपनी के। और जैसे कि देखत हो, ये जगह मस्त थोड़ा खाली वाली हो गई। आरुल के मम्मी बर मैं लेथव चूड़ी। कोई भी मैं मेला मड़ई जाथव संगवारी हो, आरुल के माँ बर कुछ ना कुछ जरूर लेके जाथव मैं। तो मोर पसंद के दे आरुल के मम्मी बर चूड़ी लेथंव। आप मन कमेंट करके बताओ कि ये कैसे लगत हे। ये देखो संगवारी हो, आरुल बर मस्त बैट बॉल लेथंव, अउ यही में खेलही अपन घर में। तो संगवारी हो, हमन हा मेला मड़ई घूम के आ गे हन। मिलथन हमन हा अपन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।